Itinho, isso é Portugal. तुमचे आता टीम सिलेक्ट झालेली असा नॅशनलाक तुम्ही मेडल्स मेळयला सो त्याच्याबद्दल नमस्कार, माझे नाव प्रथमेश रासकर, वाको गोवा स्टेट जनरल सेक्रेटरी आसा आणि हेड कोच ऑफ वाको गोवा किक बॉक्सिंग असोसिएशन. आमच्यामध्ये आसा आमचे वाको गोवा बोर्ड मेंबर ॲडवोकेट साधना फडके आणि आमचे असिस्टंट कोच आसा रोनक सिंग. सो आम्ही 25 ते 29 डिसेंबर जी आसा आमची टुर्नामेंट इंदोर हांगा संपन्न जाले. थंय आमची गोवा स्टेट म्हणून आम्ही 10 चली जे आसा आमचे गोंयचे जे 10 चली आसा ते थंय पार्टिसिपेट झाले आणि त्यांच्यानी 5 मेडल जिंकल्या. तितून एक गोल्ड मेडल आसा, एक सिल्वर मेडल आणि 3 ब्रॉन्झ मेडल आसा. हे 5 जे चली आसात ते आता आमचे नॅशनल खेलो इंडिया जे चेन्नई 25 ते 29 मार्च 2026 जे चेन्नई जावपाचे आसा थंय आमचे 5 चली थंय गोवाचे रिप्रेझेंटेशन म्हणून थंय पार्टिसिपेट जातले. आणि आयज आमी हांगा असेंब्लीन आमचे मिनिस्टर जे आसा माननीय रमेश तवडकरजी यांच्यानी ह्या सगळ्या चलयेंक फेलिसिटेशन केलं आणि तांकां फुडल्या ज्या वाटचाली खातीर तांकां शुभेच्छा दिल्या. सो हांव एज अ वाको गोवा किक बॉक्सिंग असोसिएशन म्हणून मिनिस्टराचे आणि आमच्या सगळ्या टिमीचे जे आसा ते आभार व्यक्त करता. आता टीम खंय वयता फुडें आणि आता आमची जी टीम आसा ती आमची जी वेज झोन टीम आसा आता खेलो इंडियाची ही नॅशनल खेलो इंडिया चॅम्पियनशीप जी आसा वुमेन्स अस्मिता लीग ती चेन्नई हांगा जावपाची आसा 25 ते 29 मार्च 2026 ती चेन्नई हांगा जातली स्टेडियमान. सो आमचे गोंयच्यान 5 चली जे आसा ते थंय पार्टिसिपेट जातले आणि आमचे गोंयचे प्रतिनिधित्व करतले. ओके, थँक्यू. तुम्ही पळयतात गोंयकारपण, गोंयकारांचो गोंयकारा खातीर.